बणी नी सै इब ताईं या चा? माँ, बनाण तो लाग रही मैं। कितनी वार होगी तन्नै? किमे काम सै के ना? जिस काम पे बैठेगी वो दोफारा कर दे सै। जिसा पढ़े सै मन्नै बेरा सै, कदे आ घर में बड़ के ना तेरे हाथ तै फोन नहीं छूटता। वो फोन तो याद आया माँ मेरे, मन्नै है ना 10,000 रुपये की जरूरत सै, तावली दे दे। के करेगा? ना, छोरा तो ठीक सै, जमीन जायदाद किसी की सै इसके? बेबे, घणे किल्ले आवें सैं और मौज सै, बहुत पीसे आले सैं। किमे ऐब वैब तो ना सै छोरे में? किमे ऐब कोनी छोरा में। अच्छा, चल। हाँ। परे नै हट। अरे तू बैठ जा। तू छोरी सर पे जाएगा? अरे ब्याह है कि 10 दिन बाद या घरां चली जाएगी, फिर तन्नै कोनी दिखेगी या। ठीक सै बेबे, सबकी जा है, ये न्यारी जागी। तो फिर क्यों गल में घल्या कर तू इसके? बेटी किसे की रहती देखी सै तन्नै? अरे मैं न्यू थोड़ा ए कहूँ, रहंदी दिखी अक ना दिखी, मैं तो न्यू कहूँ, राजी रह जा, बोल बिड़ा कदे कदे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, के के ल्याओगा, कितने पैसे दे दूँ? हाँ, पैसे ले दे। अरे अम्मा, ठीक है ना? अर संभाल कर राखिए, कदे खो आवा ना। ओ, तन्नै मैं बालक ला लिए सा। क्यां पीसे दे बेबे? अरे बस ब्याह शादी के उसके दूं सूं, किमे खर्चा कर ल्याओगा, सामान ल्याओगा। तो तन्नै मैं कही थी, अर सगाई मैं करवाई सै, लेण देण मैं करूंगा, मन्नै दे पीसे। बढ़िया, बढ़िया है, फिर मेरी टेंशन खत्म होई, आप ए संभालेगा। हम आप ठीक सै जा भैया, तेरी ए चौधर सै। हाँ, मैं सारा आप पे ल्या दूंगा और कर दूंगा। मेरी बात सुन ले, जै किमे कसर मसर रहगी ना, तो फिर मन्नै जाणे है तू। किमे कसर कोना, सारी बढ़िया बढ़िया चीज ल्याऊंगा और सारा बढ़िया काम कर दूंगा। हाँ, और एक सामान गारंटीड होना चाहिए। हाँ, के? कोई भी सामान ल्यावा, गारंटीड होना चाहिए। के? हाँ, कंपनी के ल्याऊंगा एकदम। हाँ। बढ़िया वाले। हाँ, पीसे खातर हाथ ना बोचिए। ना, ठीक सै। तू किमे न्यू मान रहा है, काची रखेगा मेरा भाई? अरे तेरा भाई काचे कोनी राखे, फेर कोए हल्का सामान क्यों ल्यावे जो रुपये में लाण लाग रहा? ठीक सै, सारा सामान बढ़िया ही आवेगा। हाँ, तो फिर न्यू ए कहूँ मैं, और क्या, उर्दू में बोलूँ था। ठीक सै। हाँ, तो यार, हाँ, मैं जाऊँ बेबे, यार, बढ़िया सामान ल्याऊंगा कंपनी का। और देखिए, बढ़िया हलवाई करिए। हाँ, बढ़िया हलवाई, एकदम बढ़िया सै मेरा जाण का। ठीक सै तो। हलवाई तै बतला लिया? हाँ, बतला लिया। चलो ठीक सै, ले यो काम करना है ना। ठीक सै तो। ठीक सै, फिर मैं तो आराम करूँ। हाँ, करो, और मैं जा सूं भैणी और ल्याऊँ सामान और हलवाई नै भी ठीक सै। कह दूंगा। ठीक है, सारी तैयारी कर। ठीक सै बेबे। एक बात सै स्याणी, साले हों तो इसे हों, देख ले, कहने की जरूरत कोनी पड़ी, सारा काम आप ए संभाल लिया। और तू तो न्यू कहा करता कि मैं ना करता, घरां पड़ के खाण लाग रहा सै, इन्हें शर्म ना आंती बाहण के पड़्या। एक बात बता, मैं बड़ाई करण लाग रही इब, इब तो राजी कोनी। अच्छा, जितना मेरा भाई काम करण लाग रहा सै, इतने तो इसके सगे मामा भी ना करें। तो ये सागी कोनी, मैं तो इसनै मतलब कदे दूसरा मान्या ही कोनी। रहण दे, रहण दे, तन्नै तो न्यू राखी है, तू तो सौतेली माँ सै, तू के जाणे मैं बेटी नै क्यूकर राखूं सूं, धमकाणा भी जरूरी हो सै। तो मैं समझ गया इब, तू टेंशन ना लेवै, अर मैं तो राजी सूं, our new कर चाय घूंट प्या दे इब। ठीक सै, ल्याऊं सूं बणा के। और के? मैं न्यू कहूँ थी। हाँ। चाह तो पी लिए, फिर एक बार न्यू ना के काका अर कन्या भी जा आइए, न्यू कह भाई ब्याह शादी में अपनी छुट्टी छाटी ले लियो। हाँ, उन तै बात करनी जरूरी है। फिर चाय घूंट प्याओगी, मैं पहले उड़ै जा आऊँ। ल्याऊं सूं, ल्याऊं सूं। लिया। ये डिम्पल बंद कर दी थी। हाँ, तो फिर तन्नै बेरा कोनी। हेलो। हेलो। बिट्टू। हाँ भाई। भाई, वो ब्याह के तो 10 दिन रह गए, सारा काम हो गया, वो सीधे दे भाई। एक दो दिन का टाइम हो जाओगे? भाई, टाइम कोनी, वो रुपये दे इसको। कोई नहीं, आ जाओ फिर आप, करूँ मैं कोई ना कोई जुगाड़। अब जुगाड़ कोनी भाई, देणे सैं। आऊँ सूं मैं। ठीक है, आ जाओ। ठीक है, ख्याल रखिए। ठीक है। ठीक है भाई। फोन आया था, कोई सा होगा? वो भाई आने का में है, ये फोन आया था उसका, न्यू बोल्या मैं आऊँ, आने आला है। ठीक सै, कोई ना, जाने दे। बिट्टू भाई। आ जा भाई बिल्लू, बैठ। राम राम। यो भाई छोरा अपनी बुआ। राम राम जी। राम राम। और मनदीप यो? हाँ, मनदीप यो है। यो सै छोरा? हाँ, यो छोरा भाई। उम्र तो यार बडेरी लागे इसकी। तो 5 लाख क्यां के द्यां हाँ, इसे चीज का तो द्यां हाँ। तो ल्या भाई, फिर दे पीसे। पैसे ल्या भाई मनदीप, पैसे। ले भाई। ले भाई, गिण ले। पर के गिणां यार, तेरे पर भरोसा सै, तै के चोर सै? ना, फिर भी एक बार ना तो गिण गाण ले भाई। ना, कोई बात ना भाई। ठीक सै, तै दिए तो ठीक है। ठीक सै। इसकी तो किमें आँख भी और ढाल की हो रही है। थोड़ी बहुत ले ली होगी। अरे मेरे यार, ब्याह ताईं तो डाट ले, ब्याह में ना लिए ये प्या के ना। ना ठीक सै, ब्याह में तो कोनी पियावां। कदे काम ना डोब दे। ना, ना। अरे एक बात और सुन ले। हाँ भाई। इस बात का कित्ते जिक्रा नहीं होना चाहिए, अक मैं रुपये लिए सैं। ना ठीक सै, क्या जिक्रा करना है मेरे यार आपां नै। किसे नै भी बेरा नहीं पाड़ना चाहिए। ना कोन्या बतावां, क्यां नै बताणा यार, अपणा घर बसण लाग रहा, छोरा का ब्याह होण लाग रहा, और आपां नै क्यां नै बताणी। हाँ, बस तो तम तैयारी करो और मैं भी जाके तैयारी करूँ सूं। हाँ, ठीक है भाई, कर ले तैयारी। सर, बरात टाइम पर ले आइयो। ना, कती बरात टाइम पर ले आवां भाई। मारी जाओ लोट। ना, ना, ना। ध्यान रखिए। ठीक है भाई। ले भाई, मनदीप हो गया फिट काम ही, दारू दूरू पिए ना ब्याह आले दिन तक। ठीक सै, दो 5 लाख दे रखे हैं यार। रुपये तो 5 लाख दे रखे हैं, एक आधा दिन टाल कर दिए। ठीक सै। कड़ै मर गई? आ गया आप? आ गया। रोटी राटी कोनी बना राखी के? बना राखी है रोटी तो, ल्या दूं के? बना राखी तो घाल ले। ल्याऊं सूं। के देख टीवी। लो। ये क्या है? साग सब्जी कोनी बनाई के? साग सब्जी के ल्या के दी थी, कित तै बनाऊं थी सब्जी? घणी जबान लड़ा है। मन्ने के कह दिया जी, न्यू ही तो कहूँ हूँ, टेम पर सब्जी ल्या दिया करो, मन्ने तो बनानी सै, बना दूंगी। अच्छा, हम चौधरी, हम सब्जी ल्या, जब तू सब्जी खाओगे, हैं? मन्ने तो किम्मे ना चाहिए, आप खातर कहूँ हूँ मैं तो, और टेम पर आ जाया करो घर नै। घणी लाठ ना पाके, ठीक सै? चौधरी कोनी तू मेरे पे, मेरे रुपये 5 लाख गिण रखे हैं, जो कहूँगा वो करेगी। 5 लाख? हाँ, 5 लाख दे रखे हैं, छाती मारे थे। मन्ने एक बात बताओ जी। ये है। मैं कोई सामान थोड़ी ना हूँ जो खरीद के ल्याए थे 5 लाख में, ब्याह करया था मेरे गेल, न्यू क्यों बोलो हो? या बात मन्ने नहीं, थारे घर क्यां नै कहिए। उनने लगाया था मोल, पाँच मांगे थे। क्यों मजाक करो हो मेरे गेल? मजाक? मैं मजाक क्यों करूँ था? इसा कोनी हो सके। मेरा बाबू ने तो बड़ी लाड चाव ते ब्याही थी मैं, मेरा बाबू इसा कोनी। ये घणे बात है, बोलो ना फोड़े, सब्जी बना के लाइए, जा रे। आगे दिमाग खराब करण नै। इसने इतनी बड्डी बात बोल दी, 5 लाख रुपये दिए हैं। ब्याह करण के 5 लाख रुपये कुण दिया करे? माँ बाप तो देते सुणे सै, अक दहेज में दिया करें, अर यो नू कह सै, अक इसने मेरा बाप तो 5 लाख रुपये दिए हैं। पर इतनी बड्डी बात दारू पी के क्यों बोलेगा? अर स्याणे आदमी कह्या करें, दारू पी के सच्चाई ए निकल्या करे जबान पे। एक बार बाबू धोरै फोन करके बूझूं हूँ, बात के सै, बुलाऊं सूं बाबू नै उरै। हेलो। हेलो। बाबू राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सो के बाबू? हाँ, ठीक सूं बेटी। बाबू। हाँ। मेरा आप तै मिलण नै जी करया है, एक बार आ जाओ। बेटी, आ तो जाऊंगा, फिर इतनी नरम नरम क्यूकर बोलै तू, के बात सै? ना बाबू, बात तो किम्मे कोनी, आप एक बार आ जाओ, पाछै बात करांगे। आए डिम्पल, के बात तो सै, बतांदी कोनी तू। बाबू, कह तो दी, आप एक बार मेरे धोरै आ जाओ, फिर सारी बात बता दूंगी मैं। चल ठीक है बेटी, मैं आया। आज आओगे ना? आज आऊंगा, और के। ठीक सै बाबू। ठीक है बेटी। डिम्पल है, ए डिम्पल है। आ गया बाबू। मेरी बेटी, न्यू क्यूकर करै तू, के बात सै? डिम्पल। बाबू, हाँ बेटा। मन्नै बेरा पाट गया, तू भी नाम नाम का ए बाबू है, तन्नै मैं बेच दी। डिम्पल, या बात करण तै पहले तन्नै सोची क्यों नी? मैं इतना घटिया काम कर सकूं हूँ? आए तन्नै तेरा बाबू विश्वास कोनी? बाबू, विश्वास तो घणा ए था, पर जो बात उसने मेरे तै कही है ना, मेरा विश्वास खत्म हो गया। किसने कही है, के बात कही है मेरी लाडो, मन्नै बता तो दे। तू मेरी आंख्यां में देख, पाणी कोनी आ रहा? जिसकै तन्नै मैं ब्याही सूं नै, वो ए कह था, न्यू बोल्या, मन्नै तो बस न्यू ही कही थी, अक मन्नै घर नै जाणा है। न्यू बोल्या, तेरे बाप नै बेच राखी है तू, न्यू कोनी जाण द्यूं। मन्नै बेच राखी है? मेरी बेटी, मन्नै तो यो घर भी कोनी देख्या, आज पहली बार उरै आया हूँ। मैं क्यां के बेचूंगा और क्यां के रुपये लूंगा मेरी लाडो? कह था, न्यू बोल्या, 5 लाख रुपये दे राखे सैं। एक काम कर, बैठ और उसनै बुला एक बार। बुला तो मन्नै लिया, फोन करया सै, इब्बे आ जाएगा। ठीक सै, दूध का दूध और पाणी का पाणी इब्बे कर दूंगा। हे बावली बेटी, इसा निरभाग सूं मैं, अक मेरी बेटी के रुपये लूंगा? मेरे तो एक तो बेटी थी। मेरी बात सुण, क्यां ए मैं कसर कोनी छोड़ना चाह मन्नै। मेरी बेटी, तेरे ती के सामान कोनी दिया, एक एक सामान मैंने कंपनी का मंगाया था। बाबू, हाँ बेटा। वो तो सामान में भी कमी काढै है, न्यू कह के दे दिया, दो नंबर का सामान दिया तेरे बाबू नै। बेटी बैठ एक बार, आ लेण दे, फिर बतलावांगे, आजा। बतला लिए। इब जा कित रहा डिम्पल? बाबू, बेरा नी कित जा रहा है, मन्नै तो बता के ना जावै, रोज दारू पी के आवै है। रोज दारू पीवै है? और के बाबू, और के कहूँ मैं, अक मेरी तो जिंदगी खराब होगी उरै। आए, तन्नै मेरे ती बताई भी कोनी, एक साल हो गया। के बताऊं बाबू, मैं न्यू सोची चिंता। राम राम। आ जाओ, बैठ जाओ। और ठीक ठाक हो? हाँ, मैं तो ठीक ठाक सूं। एक बात बताओ। हाँ? छोरी के आगै तमने कल के कही है? कल के, किमे ना कही मन्नै तो। कही है। के कही है? के कही है? आपने न्यू कोनी कही, अक तेरे बाबू ने 5 लाख में बेच दिया? मेरे ती कद रुपये दिए थे? बोलो, मेरे ती कद रुपये दिए थे, कद गिणवाए थे? तो बात या सच्ची है कि मैंने तो 5 लाख दिए थे। किस तई दिए थे, न्यू बता मन्नै। छाती मारे थे। अरे किसकै छाती मारे थे, उस आदमी का नाम बता दे एक बार मन्नै। सारां नै बीच तै पाड़ के सुखा दूंगा। अच्छा। हाँ। जी तो सारा रुपया ना हजम कर गया। अरे वो ठाड्डा भी है। मेरी बात सुण, तू सिर्फ उस आदमी का नाम बता मन्नै, और किसने रुपये लिए हैं, वो काम फिर मेरा है, के करना है। के नाम उस आदमी का? बेरा भी कोनी बे। मेरी बात सुण, मेरी गाम में इज्जत सै, वैल्यू है, लोगां नै रुपये उधारे हम द्यां हां, ठीक सै? हाँ, बेरा कितनी इज्जत है, छोरी बेचू। बाबू देख ले के कहण लाग रहा है। तो उस आदमी का नाम तो बता दे, सिर्फ एक बार नाम ले दे, फिर मैं देखूंगा उस आदमी नै। जो बिचौलिया था वो था, न्यू बोल्या के नाम है उसका बाप, रुपये लेगा छोरी के। बेटी, तेरा मामा था, सारी आली बात उसने करी है। मन्नै को मेरा बात किसने करी है? मन्नै रुपये 5 लाख मार राखे छाती में। ठीक सै, तेरी बात सही है, तू टेंशन ना लेवै। इब एक काम कर लो, इस छोरी नै 5-7 दिन घाल दो मेरे गैल। न्यू क्यूकर घाल दूं? मैं कहण लाग रहा, और मेरी बात सुनो। तम तो आज ले जाओ, तड़कै ना घालो फेर, तड़कै फेर और 5 लाख मांग लोगे। मेरी बात सुनो, माणसां कै जबान हो है, और थारी मेरे तै मुलाकात कोनी हुई, किसे और तै होई सै, ठीक सै ना? और तम टेंशन ना लो, इस छोरी नै मैं घाल दूंगा। किस भरोसे पे घाल दूं? माणस की जबान पे घाल्या करें, विश्वास करके देखो। मैं भी कहूँ हूँ जी, एक बार जा आण दो मन्नै, बेरा पाट जाएगा अक मेरी माँ किसी सै अर मेरा मामा किसा, मैं आपे आ जाऊंगी। ना ही ना तो उड़ै तै घिसाड़ के ल्याऊंगा। मेरी बात सुण, घिसेड़न का मौका कोनी द्यां, ठीक सै? इसे जमा उठाए करे ना लावै। एक जोटा आ गया, मैं ला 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 करण लाग रहा हूँ, और सिर पर चढ़ दाव है, मैं न्यू कह घाल दूंगा। माणस पे विश्वास भी तो होंदा हो किमे। ठीक सै, तो इतना ठाडा ना बोले। ठाडा ठीक सै। मेरी बात सुन। 5 लाख गिणा रखे हैं। अरे ये 5 लाख नै बार बार ना गिणाओ, म्हारे धोरै रुपये कोनी यार, ये जिसने ले रखे उस तै बतलावांगे हम। या बात अपनी घर नै सुलझ जियो, मन्नै नहीं बेरा। हाँ, ठीक सै, 5-10 दिन ले जाऊं छोरी नै? 2 दिन खातर ले जाओ। ठीक सै। हाँ। कोई ना बेटी, 2 दिन चाल। 2 दिन में आ जाइए। ठीक सै। खैर नहीं सै। कोई बात नहीं बेटी, चल। ठीक, तेरा झोला ठा ल्यां। ठीक है। कोई बात कोनी, थारा टाइम सै आज बोलण का, बोलो। उस आदमी नै मैं आप देखूंगा जिसने रुपये ले रखे हैं, ठीक सै? ये मेरी तो कोई गलती कोनी है। तेरी भाई, आप ने कही थी या बात है, अभी 5 लाख लगेंगे। तेरी कोई गलती कोनी, 2 दिन पाछै गाम में आओगा ना मेरे धोरै, अड्डे पर तो दर्द न्यू बूझ लिए पवन खरबलिए की किसी की वैल्यू है। हर एक आदमी जाणे है, जो न्यू नहीं कहवै अक घरां छोड़ के आवां, कोई रास्ता बताणिया कोनी पावै, न्यू कहें घरां छोड़ के आवां तन्नै। फिर तो मान जाओगे। ठीक सै। अच्छा, और 2 दिन बाद छोरी नै लेण आ जाइयो, घाल दूंगा। ठीक सै। ठीक सै ना? ठीक सै। ठीक, हम जावां। ठीक सै। ठीक है जी। मैं भी आऊंगा उड़ै। हाँ। थारे घर का ना सारे इकट्ठे करो, जो मन्नै बुला लियो। आ जियो। हाँ। ठीक है, चल बेटी। बाबू। हाँ बेटा। माँ तो भीतर भी कोनी, सारा देख ली मन्नै तो। इसी कित जा रही है? के बेरा कित जा रही है? बेरा नहीं, इसने भी घणा पाक होटा कने इसका। भाई। हाँ? हाँ बहू। तेरी माँ कड़ जा रही है? बेरा कोनी मन्नै तो। चाला पाड़ दिया घरां, किसे नै भी कोनी बेरा कड़ जा रही है वा। तन्नै बता के कोनी गई? ना, मेरे तो कोनी बता, इतनी ताड़े थी। असल में इसनै के बताओ, यो घरां कोड बर रहा है। तू कित जा रहा था भाई? मैं तो बस हांडण जा रहा था थोड़ा, ये बाय हूँ घर में। कदे न्यू भी कह, मैं काम करण जा रहा था, को हांडण जा रहा था, जब भी कोड्डे बर मिले न्यू को हांडण जा रहा था। ठीक सै बाबू, छो ना, जा भाई भीतर जा। ठीक। आण दे उसनै, छो तो फिर बताऊंगा। आग लाग रही है देही में। बाबू, माँ इसा काम कर सकै है, मन्नै कती नहीं लागै थी, अर माँ नै तो कती चाला पाड़ दिया। चाला के, नाश कर दिया। डिम्पल है? हाँ, डिम्पल आ रही है। बताई भी कोना तो छोरी नै लेके आवैगा। अच्छा, तो तू बताण नै जी करेगा? के बात होगी? तू न्यू क्यूकर बोलै सै? मैं ठीक बोलूँ हूँ। मेरी बात सुन, छोरी का रिश्ता करया था तन्नै, अक सौदा करया था? किसी बात करे सै तू? तो फालतू बोलै है मेरे आगे। बाबू, माँ कै ना मारै, मेरी माँ कै ना मारै। ए, डट जा तू, इस मन्नै तो रिश्ता करया था, इसी के बात होगी, न्यू क्यूकर कहण लाग रहा सै? तन्नै छोरी बेची है। बेची है? हाँ, बेची है। माँ, मैं तन्नै माँ कह्या करती, बेशक सौतेली बेटी थी, पर मन्नै तू माँ समझी। देखे, मैं जरूर इसकी सौतेली माँ सूं, पर इतनी गिरी होड़ भी कोन्या कि मैं अपनी बेटी का सौदा करूंगी। मेरी बात सुन, तेरे तै गिरी होड़ तो मन्नै बीरबानी देखी भी कोनी, ठीक सै? एक बात बताऊं स्याणे, इस चीज में तो कती वो मना करे। मन्नै बेटी, बेशक मैं की सगी माँ कोन्या, पर मन्नै रिश्ते में कोई धोखेबाजी कोन्या करी। धोखेबाजी कोनी करी, रुपये 5 लाख लिए छोरी के। हाँ माँ, मन्नै वो कह था, न्यू बोल्या, तू ब्याही कोनी मेरे, बेची है 5 लाख रुपया में। वो झूठ बोला था। ना बेटी, चाहे क्यां की सूठ खवा ले, कत्ती मन्नै तो 1 रुपये का भी नहीं बेरा। मेरी बात सुण, या छोरी झूठ बोलै है अर तू साची बोलै है? मैं साची बोलूं सूं कत्ती। अरे मेरे इब समझ में आगी डिम्पल, इन्हें भाण भाइयां नै मैं बीच में कोनी आण दिया, ना देखण जाण दिया अर ना सामान लेण में, कित्ते भी बीच में कोनी आण दिया। के बात? कदे इसमें बिल्लू का तो कोई वो नहीं सै। भगवान कसम जी, कत्ती मन्नै तो कत्ती माड़ी ही भी बात का कोन्या बेरा। मेरी बात सुन ले, सबर की हद हो ली है, साची बता दे, नहीं तो घेटी मोच दूंगा ले। मैं कत्ती साच बताऊं सूं। मन्नै कदे भी है ना डिम्पल, इस बात में भले ही मैं इसनै छो में आया करती, पर मन्नै कदे न्यू ना सोची अक मैं इसका सौदा करूंगी। इतनी तो गिरी होड़ माँ कोन्या मैं। तेरा मामा कड़ै है? मामा तो ले आ गया, आ जा मामा। अरे। हाँ बेबे। अरे तू डट, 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 मैं बतलाऊंगा इसके लिए। हाँ। छोरी का रिश्ता करया तन्नै? हाँ, करया रिश्तेदार। कितने रुपये लिए थे? मैं क्या रुपये लियूं था? 1 रुपये कोनी लिया मैं। उरा नै आ जा। ए, आराम तै, हाँ। आराम तै मारिए। उरा नै आ। भाई। हम आती देखे है ना, मेरी बात सुन ले, इब ती नरम था, मैं नरम था, मगर आग भी इतनी ए भरी है, और जब बीच में आन तो समार पहले तेरी होगी। हाँ, बताइए। कोनी लिए रिश्तेदार में, किम्मे कोनी लिया मैं। अरे क्यों झूठ बोले सै तू? मैं क्या लियो था छोरी के रुपये? मेरी बात सुने, भाईचारा तो बता दे, नहीं देही भी टूटेगी और फिर हाँ भी भरेगा। मैं कोनी लिए। तो छोड़ दे रिश्तेदार, गलती होगी। हैं? गलती होगी मेरे से। गलती होगी? हाँ, मैं लोभ में आ गया था। अरे बिल्लू, अरे क्यां की कसर छोड़ी थी, ज्यूकर तन्नै कही मैं न्यू चाली। बेबे, मैं लोभ में डूब गया। अर मन्नै माफ कर दे बेबे। अरे गाँव के ऐसे आदमी कै तो मन्नै न्यू दाब के राख्या। अरे बेचारी बिना माँ की छोरी थी, जब भी मन्नै इतनी धमका धमका राखी। भाई, मेरी बुद्धि पत्थर पड़ गए थे बेबे। मामा, एक बात बताऊं तन्नै, जे तेरे समझ में आंदी हो। हाँ बेटा। माँ में तो सिर्फ एक माँ हो है, अर मामा में दो माँ हो हैं, अर तन्नै तो वो नाम ए खराब कर दिया। बेटी, बहुत बड़ी गलती होगी मेरे तै, और बेटी, मन्नै माफ कर दे। इसके समझ में कोनी आवे ये बात। रिश्तेदार, समझ में आए। मेरी बात सुन। भाई, तू एक काम करे, मेरे घर तै चालता हो ले, बस मन्नै इसे भाई की जरूरत कोन्या। चल्या जा बेबे, मैं तन्नै मुंह दिखाण जोगा कोनी। मन्नै माफ कर दिए बेबे। हाँ बेटी, मन्ने माफ कर दिए, मैं तन्ने तो माँ का दूध भी लजा दिया बिल्लू। और आगे खड़े होने जगह कोई। एक बात बताऊं, आज तन्ने वो बात साबित कर दी, किसे ने कही थी, बोला कर्ज कुड़ाला, खुंडा पाला, और आंख में जाला, दुखी करे और घर में साला। मैं भाई सारयां तै माफी मांगू, मन्ने माफ कर दियो। और भाई, ये वीडियो देखण आले भाइयां तै भी हाथ जोड़ के प्रार्थना है, अक इसा काम मन्ने करया ना, इसा कोई ना करियो। छोरी का खा लिया तो गोबर खा लिया भाई, भगवान देखे सै, किसे छोरी का अर किसे सेती दगा ना करियो भाई। मैं करया इसा कोई ना करियो भाई। अर यो सब तै बड़ा गू खाणा काम हो भाई, जो छोरी का खागा। अर जिसने छोरी का खाया, उसकी बोहड़ै कोनी कदे भी, देख लियो, सात पीढ़ी ताईं मेरे ख्याल में उनका तो नाश जागा। जय हरियाणा। जय हरियाणवी, जय भारत। ठीक है।